जय गौ माता, जय हिंद साथियों। आज जालोर जिला रे में बावतरा गांव रे में आयोड़ो हूँ, खेतीबाड़ी रे में। बहुत ही शानदार खेती है, रायड़ा री खेती है। और वैसे भी जालोर जिलो हर टाइम में हरियो भरियो ज रेवे। हरिया भरिया के मन रळाया परा। क्या, कौन रळिया दे? कि बाड़मेर के हरो भरो बाड़मेर है, बाड़मेर मने को सरकार को देती कोनी। नहीं भाई, मैं बाड़मेर मारो हुको इलाको केवी जे। तो ते हरो पर थोड़ी हरो भरो मोटी मारे गवर्नमेंट मने हाथ देही। मने गवर्नमेंट हाथ देती कोनी। हरा भरा में आवो मालिक। अटे गवर्नमेंट को रिक्वेस्ट करो। 40-50 नोजलो रो पाणी है। ओपरे तमे ठीक है, બે ચાર फुवारिया हाले। हाँ, दाड़मा में ठीक है, मारे साइड में दाड़मा थोड़ी વધારે वे। ज्यादा मारी सेटी नहीं है, 35 किलोमीटर की सेटी है। पर आप थोड़ी सरकार रिक्वेस्ट करो, जालोर जिला में थोड़ी कोई सहायता दियो है पूछो। मैं रिक्वेस्ट नहीं करूँ कि थे आगे हो मोती ऑलरेडी, मोती 50 साल आगे हो आप, कम से कम, ठीक है ना? जालोर हमेशा आगे ही रहे, हर चीज में आगे है। ने भगवान ने आप प्रार्थना करो कि मैं भी थोड़ो अठा रो पाणी अठी आवे झोलो मारे, ताकि मारो थोड़ो उछाव आवे बाड़मेर, ठीक है, बालोतरा में। सही, सही बात। बहुत ही शानदार खेती है ने बड़ो मजो आवे। मैं भी आज मारवाड़ आयोड़ो, राजस्थान।